अवां खे ख़बर ॾींदासीं जाम शोरो मां जिते महरान यूनिवर्सिटी जे शागिर्दनि समर सिस्टम वारे पॉलिसी खे रद्द करे छॾियो आहे। महरान यूनिवर्सिटी जे शागिर्दनि समर सेमेस्टर वारी पॉलिसी खे रद्द कयो आहे। कोरोना वबा सबब 7 महीननि खां पोइ इम्तिहान वठी मुख़्तलिफ़ सब्जेक्ट्स में फेल कयो वियो आहे। शागिर्दनि जो अहिड़ो चवणु आहे। शागिर्दनि ॿुधायो आहे त फेल थियल सब्जेक्ट जो ॿीहर इम्तिहान ॾियण लाइ 7,000 खां 3,000 फीस मुक़ररु करणु नाइंसाफ़ी आहे। शागिर्दनि पारां समर सेमेस्टर पॉलिसी ख़िलाफ़ सुभाणे एहतजाज जो ऐलान कयो वियो आहे। अवां खे ख़बर ॾियो पिया नाज़रीन, महरान यूनिवर्सिटी जे शागिर्दनि समर सेमेस्टर वारी पॉलिसी खे रद्द करे छॾियो आहे। कोरोना वबा सबब 7 महीननि खां पोइ इम्तिहान वठी मुख़्तलिफ़ सब्जेक्ट्स में फेल कयो वियो आहे। शागिर्दनि तरफ़ां अहिड़ो इंकशाफ़ कयो वियो आहे। शागिर्दनि वधीक चयो आहे त फेल थियल सब्जेक्ट जो ॿीहर इम्तिहान ॾियण लाइ 7,000 खां 3,000 फीस मुक़ररु करणु नाइंसाफ़ी आहे। शागिर्दनि पारां समर सेमेस्टर पॉलिसी ख़िलाफ़ सुभाणे एहतजाज जो ऐलान कयो वियो आहे। शागिर्दनि मुतालबो कयो आहे त वॾो वज़ीर इन हवाले सां नोटिस वठे।